नबी करीम हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की आमद जो महीनो आने वाले सा सॼे गाज़ीपुर शहर खे रोशनी चरागा कयो आने वाले सा दोस्तमन कॉलोनी गुलज़ार मदीना मस्जिद में मौलवी दिलदार हुसैन ताहिरी जी अॻुवाणी में हिकिड़ी शानदार रैली कढी हुई उन वाले सां जेका आशिक़ान रसूल उन्हनि खां पुछंदासीं त उन्हनि जो छा चवणु आहे ख़ुशी कहिड़े तरीक़े सां मल्हाए रहिया हुज़ूर अलैहिस्सलाम जन आया इन कायनात में जान अची वई। हुज़ूर अलैहिस्सलाम जन कायनात जी जान आहिनि। जेकॾहिं जान आहे त जहान आहे। हुज़ूर अलैहिस्सलाम जन दुनिया ते अञा न आया त कायनात अंधेरे में हुई। माउ पंहिंजी मुहबत लाइ तरसंदी हुई ऐं हर इंसान मुहबत लाइ परेशान हुयो, पर जॾहिं हुज़ूर आया मुहबतूं विरायूं, मुहबत ऐं मुहबत थी वई। हाणे अॼु असांजो पैगाम ई हुआ मुहबत जो, मुहबत सां आया हो, मुहबत सां वञिजो, मुहबत सां मीलाद मल्हाइजो ऐं सुहिणो इंसानियत जो पैगाम ॾिजो। हुज़ूर इहो ई पैगाम ॾिनो आहे। अस्सलाम ताहिरी साहब जे क़यादत में हर साल 11 साल थिया आहिनि जो हीअ रैली निकिरंदी आहे। अल्लाह जा एहसाननि, अल्लाह जो शुक्र आहे। बसि ॿियो को पैगाम कोन्हे। पूरे आलम इस्लाम खे पैगाम इहो आहे त मदीने वारे साईं सां मुहबत कयो, मुहबत कयो, मुहबत कयो। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह व अला आलिका व असहाबिका या हबीबल्लाह। जीअं त ही जमात इस्लाहुल मुस्लिमीन जे प्लेटफार्म तां महबूब अलैहिस्सलाम जे आशिक़ रसूलनि जी 11हों सालाना 11हीं तारीख़ जी रैली निकिरी आहे, जंहिंमें असां अल्हम्दुलिल्लाह असांजा नंढा वॾा पोड़ा ॿुढड़ा जवान एतिरे क़दुरु ख़ुशीअ में झूमी झूमी रहिया आहिनि जो अॼु असांजी ईद थी वई अॼु आहे ऐं इहा कैफ़ियत हर जॻह ते रही आहे, हर जॻह ते रहंदी आहे। पर हिन जुलूस जो को तरीक़ो, को फ्यूज़ात बरक़ात एतिरे क़दुरु ॿियनि खां हिकु मुनफ़रिद नमूने सां आहे जो ईअं महसूसु कयूं था त मदीने वारे शहंशाह जो असांजे मथां हथु आहे। ऐं हिन जुलूस खे कढंदे असां न रुगो जुलूस था सम्झूं, पर असां जीअं निमाज़ खे इबादत सम्झूं था, रोज़े खे इबादत सम्झूं था। ख़ुदा जी इज़त जो कसम आहे, हिन जुलूस में हलण बि ईअं ई इबादत आहे जीअं निमाज़ ऐं रोज़ो हज इबादत हूंदी आहे। ऐं इन इबादत जे लाइ हमेशह दुआ घुरंदा आहियूं त या अल्लाह जेसीं ॾियारी जेसीं ताईं मौत थियनि एसीं ताईं मीलाद खे मल्हाइण जी तूं हिदायत ई तौफ़ीक़ कराइजांइ। सरकार जी आमद। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जीअं त हीअ रैली हर साल जमीयत उलमा ताहरिया जमात इस्लाहुल मुस्लिमीन ऐं रूहानी तुलबा जमात जे प्लेटफार्म तां निकिरंदी आहे। इन रैलीअ जो इहो ई पैगाम आहे त जेसीं ताईं पान करीम सां मुहबत न आहे, इश्क न आहे, प्यार न आहे, उन माण्हू जो ईमान ई कामिल कोन्हे। पान करीम फरमायो त जेसि ताईं अव्हांजे दिलि में मुंहिंजी मुहबत अव्हांजे माल खां, अव्हांजे औलाद खां, अव्हांजे बचनि खां वधीक न हूंदी तेसि ताईं अव्हांजो ईमान ई कामिल कोन्हे। ऐं हीअ रैली हिकिड़ो मुहबत जो सबूत आहे। सभिनी आशिक़नि खे गुज़ारिश थी कजे पान करीम सां सची इश्क ऐं मुहबत करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। आहे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे आमद जी रैली तक़रीबन जमात इस्लाहुल मुस्लिमीन जमीयत उलमा ताहरिया जे प्लेटफार्म ते साईं मौलाना दिलदार चांद ज़ाहिरी जी क़यादत में हीअ तक़रीबन 11हों साल निकिरंदो आहे। पूरा आमून रैली हूंदी आहे, किथे अटैक न हूंदो आहे। अल्हम्दुलिल्लाह सदाऊं हूंदियूं आहिनि मरहबा या मुस्तफ़ा जूं।